नमस्कार, हम राजन कुशवाहा आप सबके बीच फिर लेके आ गए बने एगो भोजपुरी कविता जो विदेश में रहे वाला लोग पर आधारित बा। विदेश में कौन हिसाब से आदमी बा का त्याग करे के रहे के पड़ेला वही लोग पर आधारित बा, जौन के शीर्षक बा नौकरी विदेश की। तो शुरू करते नहीं ठीक बा, तनी ध्यान से सुनी लो। बड़ा शौक रहे तनी ढेर कमैती आ छोड़ी अपन देश कहीं बाहर हम जैती। जब होला परेशानी तो याद आवे अपना देश के, आके हम करतनी नौकरी विदेश के। 4 बजे भोर में उठ के होकर तैयारी या खाना लेके जा जहाँ खड़ा बिया गाड़ी। छूट जाला ड्यूटी पहुंचला जिलेट से, आके हम करतनी नौकरी विदेश के। दिन भर काम करत करत मन जला हारिया, डरे नहीं बैठी कि फोरमैन बोले लागी। छुट्टी जब होखे दौड़े सभे गेट पे, आके हम करतनी नौकरी विदेश के। ना कोई के शादी मिले ना कोनो पूजा पाठ, आ जब कोनो त्योहार पड़े घर के आवे बहुत याद। रोज हम गिनी छुट्टी पूरा होखे वाला डेट के, आके हम करतनी नौकरी विदेश के। हमर ही ना सबके इहे जहाल बा, हमर ही ना सबके इहे जहाल बा। कोई के बा कम कोई ज्यादा बेहाल। टाइम जब मिले बात करी इंटरनेट से, टाइम जब मिले बात करी इंटरनेट से, आके हम करतनी नौकरी विदेश के। तो यही हाल बा विदेश में रहे वाला लोग के हाल। आई में कोनो काल्पनिक नहीं है, रियल बात बा कैसे कि हम वो भी विदेश में बानी। तो थोड़ा एक बार देखल जाओ। नमस्कार।